सबुदिन ए कदली खाई खाई विरक्ति लागिलानी। आज गुपचुप खाइबी। खट्टा राग लुणी मिसेई चटपटा गुपचुप खाइबी। आउ खाई सारी गुपचुप डब्बा ऊपर सोइबी। देखिबा कौन किए करिवो मोर। एथिला मांकड़र मन कथा। ए वीडियो को देखुछंती मांकड़टी केमिति आराम रे सोईछि, किंतु सोइबा पूर्वरु कौन करिछि जानिछंती कि नाही। एबे सिना गुपचुप डब्बा उपरे सोईछि, किंतु टिक्के पूर्वरु डब्बारु गुपचुप काढी धमाधम खाई देइछि ए मांकड़। भारी मजारे गुपचुप खाई किछि न जानिबा भली डब्बा उपरे सोई पड़िछि। केन्दुझर जिला पाटणा स्टेट बैंक सम्मुखरे रविवार एक रोचक दृश्य देखिबाकु मिलिछि। बजार अंचलर विभिन्न दुकान रु खाद्य मागी खाउथिबा ए बुला हनुमांकड़ स्टेट बैंक सम्मुखरे थिबा एक गुपचुप दुकान को आसीथिला। गुपचुप व्यापारी मांकड़टी को किछि गुपचुप खाइबाकु देइथिले। खाई सारिबा परे मांकड़टी सीधा गुपचुप डब्बा उपरकु चढ़ी जाई सेठारे आराम रे सोई पड़िथिला। दोकानी ताकू उठाइबाकू बारंबार चेष्टा करिथिले मध्य मांकड़टी निर्विघ्न रे सोई रहिथिला। फलरे किछि समय पई दोकानी को गुपचुप बिक्री रे असुविधा होइथिला। गुपचुप स्टॉल उपरे मांकड़टीर एभली आरामदायक निद दोकानी और ग्राहकंक मध्यरे कौतूहल सृष्टि करिथिला। बजार रे लोकंक चलप्रचल और गहली सत्वे मांकड़टी कौनसी भय न करी डब्बा उपरे सोई रहिथिला। एई रोचक दृश्य को उपस्थित लोके मोबाइल कैमेरा रे कैद करिथिले। प्राय 1.5 घंटा परे प्रबल वर्षा आरंभ हेबारु मांकड़टी गुपचुप डब्बा उपरु डेई चली जाइथिला। मांकड़टीर एभली रोचक कारनामा स्थानीय दोकानी और ग्राहकंक मध्यरे दिन तमाम चर्चार विषय पलटिथिला। पाटणारू वीरकिशोर दास को रिपोर्ट, धरित्री लाइव। India's largest and leading cancer hospital chain. 35 years of trusted care with an 85% success rate. HCG, Cuttack and Bhubaneswar.